और जिस तमूरे की वजह से पंडवानी को उन्होंने देश और विदेश में विख्यात किया, उस तमूरे को भी हम लोग अपने प्रदेश की राजधानी रायपुर में बहुत सम्मान के साथ रखेंगे, ताकि आने वाली पीढ़ी भी तमूरे को देखकर तीजन बाई को याद करेंगे और उनसे प्रेरणा लेंगे। अगर ओला म्यूजियम में ही रखे के मतलब वो मन ह प्रेरणा के लिए, आगे बच्चा मन के भविष्य के लिए रखना सोचे हे, तो ओकर लिए ओकर फोटो हे, ओकर फोटो के साथ ओकर तमूरा हर चीज में शामिल रहिथे। रायपुर में घोषणा करे के पहिली हमन ला कोई खबर नहीं रहिस, यहाँ तक कि हमला भी खबर नहीं रहिस। अउ रायपुर जहाँ होइस ना कार्यक्रम श्रद्धांजलि सभा, वहाँ मैं खुद गे रहेंव। ओकर पहिली भी हमर मन से कोई पूछताछ नहीं करिस हे कि का सोचे हो, अगर रखबो त ऐसे करके कुछ नहीं बता रहिस हे। ओकर बाद डायरेक्टली ना 19 जुलाई को डायरेक्टर सर अउ एसडीएमओ सर अउ शायद संग्रहालय कोई सर ऐसे करके चार पांच झन आ रहिस हे कि आग्रह कर, घर आ रहिस हे कि लेके जाबो ऐसे करके। तो हम सबो झन परिवार रहे हन, त हाथ जोड़ के खड़ा हो गेन कि विनम्र आग्रह करत हन कि हमन नहीं दे सकत हन, हमन ला माफ कर दो, हमन तमूरा ल नहीं देना चाहत हन, काबर कि हमर वो ह जीव के आधार हो गे। अब हमर माँ त हमर परिवार ला छोड़ के चले गे हे। अब वो हमन सोचत हन कि ओकर जान ओमा बसे हे। अउ वो बचपन से, जब से वो तो गाय ल सीखे हे, तब से वो तमूरा ओकर हाथ में हे। 5 जुलाई 2026 छत्तीसगढ़ बर और पूरा विश्व बर एक दुखद दिन रहिस हे, काबर कि छत्तीसगढ़ के लोक गायिका, पंडवानी गायिका डॉक्टर तीजन बाई के निधन हो गे रहिस हे। और पूरा कवरेज आप मन देखे हो, कैसे जो दुख और एक मातम के माहौल गनियारी ग्राम में रहिस हे, दुर्ग जिला पाटन क्षेत्र के, और यहाँ के सब चीज़ कवरेज आप मन देखे हो। और 14 जुलाई के श्रद्धांजलि कार्यक्रम गनियारी में रखे गिस हे। वहाँ पर जब मुख्यमंत्री विष्णुदेव साय तीन घोषणा करे रहिस हे, ओमे से एक घोषणा ये रहिस हे कि जो तंबूरा तीजन बाई ह बजाए, वो तंबूरा ला रायपुर के एक म्यूजियम में, संग्रहालय में सजा के रखना है, काबर के आने वाला जो पीढ़ी है, वो तंबूरा ला देख के प्रेरणा ले और एक अच्छा भविष्य वो बनाए। लेकिन एकर बाद एक और न्यूज़ लगातार वायरल होवत हे कि परिवार वाले मन ह तंबूरा ला दे के मना करत हे। अब एकर पीछे वजह का है, काबर मना करत हे, ये सब चीज जानकारी आप मन तक सच्चाई के साथ में सीजी भास्कर पहुंचाही। तेकर सेती आज फिर से हमन पहुंचे हन गनियारी में डॉक्टर तीजन बाई जी के घर में, और आज भी ये सारी जानकारी आप मन जो देखत हो, वो सीजी भास्कर चैनल में सच्चाई के साथ में है। वेणु दीदी है, परिवार के बहू है, बात कर लेथन। दीदी, ये जो खबर वायरल होवत हे फिर से कि तंबूरा जो दीदी बजाए, वोला आप मन दे से मना करत हो, सीएम घोषणा भी कर दे हे, तो घोषणा से पहले कुछ बात होए रहिस हे या का कुछ जानकारी है शुरुआत से अभी तक के, सब ला बताहू। घोषणा तो करिस, तेन ह हमन ला संस्कृति विभाग 8 जुलाई गेन, तेन दिन पता चलिस हे। अउ रायपुर कार्यक्रम में। लेकिन हमर मन के परिवार तक ना ये बात पता नहीं चले रहिस हे कि ये तंबूरा ला दिही, मतलब घोषणा कर दिही संस्कृति मंत्री जी हा। अगर हमन ला पूछे भी रहितिस, अगर बात करे भी रहितिस, कहीं से भी पता चले रहितिस, त हमन पहिली से ले मना कर देतेन। उद्घोषणा त कर दिस, ओकर उद्घोषणा के हमन ह मतलब सराहना करत हन कि माँ के तंबूरा ल संग्रहालय में रखे के ये ओकर प्रेरणा हरे कि आगे जो कलाकार हे या जो बच्चा मन हे, जो मन पढ़ही या जो मन सीखही, तेकर लिए प्रेरणा के स्रोत बनही करके। लेकिन हमन तंबूरा ल नहीं देना चाहत हन, काबर कि हमर वो ह जीव के आधार हो गे। अब हमर माँ त हमर परिवार ला छोड़ के चले गे हे। अब वो हमन सोचत हन कि ओकर जान ओमा बसे हे। अउ वो बचपन से, जब से वो तो गाय ल सीखे हे, तब से वो तंबूरा ओकर हाथ में हे। अउ वो हमर मन के माँ के समझबे त एक चिन्हा हे। तो हमन हमर माँ के चिन्हा ल कैसे दे दन, ले न बता? हमर माँ के चिन्हा ल हमन देना नहीं चाहत हन। कम से कम ओकर चिन्हा ल तो हमर मन के पास एक ठक रहना चाहिए भाई। तभे तो हमन ला जानही कि ये स्वर्गीय तीजन बाई के परिवार हे, तो ओकर चिन्हा हे, तो कम से कम देखे बर, पूछे बर तो आही कम से कम। तेकर वजह से नहीं देना चाहत हन। दूसरा कारण, ओकर पोता हे, जो ओकर विरासत ला आगे ले जाना चाहत हे। वो पंडवानी गायन शुरू कर चुके, माँ के साथ एक स्टेज में प्रोग्राम दे चुके हे वो ह। त वो ह ना, अब दादी नहीं है, दादी रही तब तक भी चार प्रोग्राम दे, लेकिन दादी नहीं रहे के बाद ना वो बोलत हे कि मैं ओकर पुरोधा ला, ओकर पंडवानी गायन ला आगे लेके जाहूँ। ऐसे करके वो ह मतलब प्रण कर रहे। तेकर वजह हे, दूसरा कारण नहीं दे के। अउ अगर ओला म्यूजियम में ही रखे के मतलब वो मन ह प्रेरणा के लिए, आगे बच्चा मन के भविष्य के लिए रखना सोचे हे, तो ओकर लिए ओकर फोटो हे, ओकर फोटो के साथ ओकर तंबूरा हर चीज में शामिल रहिथे। ओला ले जाके मस्त अच्छा सजा के, अउ जैसे भी अगर रख तंबूरा के तो हूबहू कॉपी भी बनाए जा सकते हैं। हाँ, अउ तंबूरा के हूबहू कॉपी भी बना सकते। आजकल तो सब मतलब वो प्रिंटेबल बनाए के, मतलब वो सब तरक्की कर रहे हैं, एक से कलाकार है, वो तरक्की बहुत कर रहे हैं हमर भारत, हमर छत्तीसगढ़ हा, तो दूसरा बना भी सकत हे, लेकिन जो ओरिजिनल है, ओला हमन नहीं देना चाहतन। तो मंत्री जी ह जब घोषणा करे हे रायपुर में, ओकर पहली भी कोई बातचीत घर में, परिवार में नहीं होए रहिस हे? नहीं, नहीं, कोई बातचीत परिवार में ककरो से नहीं हो रहिस हे। और ज्यादातर फोन में बात मैं ही करथंव। लेकिन रायपुर में घोषणा करे के पहली हमला कोई खबर नहीं रहिस, यहाँ तक कि हमला भी खबर नहीं रहिस हे। और रायपुर जहाँ होइस ना कार्यक्रम, श्रद्धांजलि सभा, वहाँ मैं खुद गे रहे हूँ। ओकर पहली भी हमर मन से कोई पूछताछ नहीं करिस हे कि का सोचे हो, अगर रखबो त ऐसे करके कुछ नहीं बता रहिस हे। वहाँ घोषणा करे के बाद, ओकर बाद ये सीएम सर यहाँ घोषणा करिस गनियारी में, तेकर बाद आइस दो तीन ठो कॉल कि का सोचे हो तुमन दे बर। तब मंत्री जी काकर फोन आए रहिस हे? ये सबसे पहली संस्कृति विभाग से आ रहिस फोन। ओकर बाद संग्रहालय में जो सर रखथे, जो शायद देख रेख करत होही, उतना तो मोला अच्छा से पता नहीं डिटेल में, तेन ह फोन लगिस हे। ओकर बाद एसडीएमओ सर फोन लगाइस हे। ओकर बाद डायरेक्टली ना 19 जुलाई को डायरेक्टर सर और एसडीएमओ सर और शायद संग्रहालय कोई सर, ऐसे करके चार पांच झन आ रहिस हे कि घर आ रहिस हे कि लेके जाबो ऐसे करके। तो हम सबो झन परिवार रहे हन, त हाथ जोड़ के खड़ा हो गेन कि विनम्र आग्रह करत हन कि हमन नहीं दे सकत हन, हमन ला माफ कर दो। अगर हमन जे दिन रखे के हमर मन के स्थिति नहीं रही या हमन नहीं संभाले शक्ति रही, तेन दिन हमन आप मन ला स्वेच्छा से दे देबो करके भी बोले हमन। लेकिन फिलहाल अभी हमन नहीं देना चाहत हन। वो हमर माँ के चिन्हा है, हमर माँ के चिन्हा ल दे देबो त हमर पूरा ऐसे भी घर हमर खाली हो गे। अगर ओला दे देबो त हमर मन के पास कुछ निशानी या कुछ चिन्हा नहीं रह जाही। 19 जुलाई के जब अलग-अलग विभाग से सब झन आए रहिस, ओकर बाद अउ फोन करे हे या कुछ बोले हे कि अभी भी चाहिए या कुछ सोच के बताहू ऐसे करके? हाँ, बोले हे, हमन मंत्रालय गे रहेन 24 जुलाई को, माँ के लिए कुछ सहयोग राशि देबो ऐसे करके बोलिस, त फोन लगा रहिस वहाँ से संस्कृति विभाग से। त वहाँ गेन त सचिव जी रहिस हे, डायरेक्टर सर भी रहिस हे, अउ मोना सेन भी रहिस हे, अउ दो तीन झन अउ कोई कोई रहिस हे। त ओमन बोलिस हे, जैसे ही चेक ला दिस त फिर बात करिस मोर से सचिव जी, का सोचे हो दे बर तमूरा ला ऐसे करके। तब मैं बोले हूँ कि सर, घर वाले मन तो अभी नहीं बोलत फिलहाल, अउ अभी मैं अकेला फैसला लेके कुछ नहीं बोल सकूँ, घर में मतलब बात करके ही बता पाहूँ ऐसे करी। तन फिर बोलिस हे, "ले ठीक है, घर में आके बात करथन, जो भी जैसे भी है," ऐसे करके बोलिस हे। यानी आने वाले समय में ओमन आही पूछे बर? सकथे, पूछे बर आ सकथे ओमन, हाँ, काबर कि वहाँ गे रहेन त तो बोले हे, आज घर में जाके ही बात करेंगे एक बार, एक आध बार ऐसे करके। बहुत सारे तंबूरा हे अलग-अलग विश्व में या छत्तीसगढ़ में जो पंडवानी गाथे, तो डॉक्टर तीजन बाई के जो तंबूरा, ओकर विशेष बात का हे? अपन परिवार के हो तो जानत हो। ओकर सबसे बड़ी विशेष बात ये है कि माँ पहली सिंगल तंबूरा चलात रहिस हे, मतलब बजात रहिस हे पूरा बिना ये वाला, एके ठोक पूरा पीस एक ठोक। हाँ, अब वो मतलब बहुत दिन से, अब जब से मैं शादी होके नहीं आ रही, एकर पहली की बात है भाई। अब मैं जब से शादी होके आ, मोला 17 साल हो गए, तब से देखत हूँ कि माँ के पास जोड़ो तोड़ो वाला ही तंबूरा है। वो तीन भाग में मतलब अलग हो जाथे। और ओकर लिए एक बॉक्स भी है, ते में ना तोड़ के ओला मतलब ओला रखे जाथे। और जहाँ भी माँ प्रोग्राम में जाही तो ओला वैसने लेके जाथे। और प्रोग्राम में करे के पहली ओला मोर ससुर जी और ओकर तबला वादक भी हरे माँ के, तेन ह ना ओला बना के सुर ताल मतलब ओकर तीन तार है, तीन तार है पूरा, ओला पूरा सेट वेट करके देथे। सिर्फ माँ जाही तो स्टेज में ओला पकड़ के खड़ा होके अपन गाना बजाना करथे। ठीक है, एकर कारण आप मन ला बता देता हूँ, काबर कि तंबूरा के जो साइज होथे वो थोड़ा बड़े होथे। और आप मन जैसे जानत हो, स्वर्गीय डॉक्टर तीजन बाई जब प्रोग्राम करे बर जाए तो सिर्फ छत्तीसगढ़ या आसपास के गांव में नहीं जाए, वो पूरे देश भर में और विश्व में भी ट्रेवल करे। और ट्रेवलिंग के दौरान का होथे, तंबूरा ला कैरी करना बड़ा मुश्किल है। तेकर सेती ये एक व्यवस्था बनाए गे रहिस हे कि एक पेटी में असेंबल करके वो तंबूरा ला रख सकन और एक जगह से दूसरे जगह जाके ओला वापस से सेट करके प्रोग्राम कर सकन। यही कारण हाँ, यही कारण है बस। हाँ, और कार के वो बहुत बड़े, थोड़ा बड़े च रहिथे ना साइज ह ओकर, तेकर वजह से ना ओला वैसे बनाए गे रहिस हे कि बहुत परेशानी होथे भजनहीन, जो ओकर हारमोनियम वादक रहिस हे तुकाराम, ते बहुत प्रॉब्लम होथे करके ना वही बना रहिस हे। और बॉक्स वॉक्स सब चीज है ओकर पास, वो पूरा एक सेट में ही रखा है माँ के जो तंबूरा है वो ह। तो अभी दीदी तो हमारे बीच में अब नहीं है, तो ओकर याद में तंबूरा के अलावा घर में अउ का का है? तंबूरा के अलावा ओकर बहुत पूरा वाद्य यंत्र है माँ के, और साथ साथ माँ ह जो ओकर मेन वेशभूषा है, तंबूरा के साथ साथ ओकर वेशभूषा जैसे लाल साड़ी, काला ब्लाउज, ओकर तोड़ा, सुर्रा, ककनी, बनउरिया, ये सब चीज पूरा समांगा ओकर घर में पूरा रखा है, जो ओकर पहचान है पूरा, जेकर से ओला हमर भारत, पूरा छत्तीसगढ़, पूरा विश्व जानथे कि ये मतलब तीजन बाई है करके। ते पूरा पहचान ओकर हमर मन के पास है घर में। संभाल के रखेन हमन ह। जब से माँ ठीक रहिस त माँ संभालत रहिस, अब माँ के जाए बाद से हमन पूरा परिवार वाला संभाल के रखत हन ओला, अउ रखबो भी आगे भी। अभी ये घर में कौन कौन रथे अभी, जहाँ पर हमन बात करत हन? अब यहाँ तो माँ चले गे हे, ओकर बाद ओकर बड़े मंझला बेटा के पोता जीवन, सिद्धार्थ, मेनका, पुष्पा, एमन चार पांच परिवार रहिथे। अउ बाकी झन बर तो खाए कमाए बर छोटे से कुटिया बना दे सब बर, तेन अपन अपन घर में मतलब खाथे पीथे अउ रहिथे। अउ जहाँ ये दे सब काम बुता कंप्लीट होई, फिर सब झन आके यहाँ सकला जाथन हमन। परिवार के असल जो पैसा के स्रोत है वो का हरे अभी? हमर परिवार के असल स्रोत तो माँ ही रहिस हे। सबसे मेन हमर पेंशन जो मिले, परिवार के जो तारनहार, जो जड़ पेड़ के बोलबे, वो हमर माँ रहिस हे। पेंशन नहीं, पेंशन तो मात्र 5000 मिलथे माँ ला। वो फिक्स कर दे शायद, मोला उतना पता नहीं है, लेकिन 5000, जब से मैं माँ काम संभाले तब से देखत हूँ कि माँ ल पेंशन मात्र 5000 मिलथे। एकर लिए राज्यपाल के पास अप्लाई भी करे रहे हूँ कि पद्मश्री, पद्म भूषण और पद्म विभूषण मिले हुए व्यक्ति मन के मतलब पेंशन बढ़े हुए करके, लेकिन बढ़े कि नहीं बढ़े इतना पता नहीं कि राज्यपाल के पास लेटर तो डाले रहे हूँ, लेकिन वहाँ से कॉल करके या तो कोई लेटर भी नहीं आए कि बढ़ गए हे पेंशन ह करके। अउ तो बाकी जेमन जो पद्म भूषण या विभूषण, ओमन ला ज्यादा मिलथे, अइसे कुछ है या? अइसे तो सुनाई मा हे कि ओमन ला ज्यादा मिलथे अइसे करके, काबर कि पद्मश्री वाला मन ला ही 10,000 मिलथे सुने रहे हूँ मैं। त माँ तो तीनों भारत रत्न से अलंकृत हे ना, नेशनल सम्मान से, त ओकर तो शायद पेंशन ज्यादा होना चाहिए। तो ये न्यूज़ वाला मन भी एक दू झन मन बोलिस, कोई वरिष्ठ मतलब जो बैठे बर मांस मिले उले बर आ रहिस ना, तुहू मन बोलिस, त एक बार अप्लाई कर देते हैं राज्यपाल के पास, फिर जो आगे प्रोसेस है ओला मन देखतिस अइसे करके। तो ओला डाले मोला ओकर प्रिंट आउट है मोर पास, एला डाले बहुत दिन हो गए, लेकिन अभी तक पता नहीं चले मोला। ठीक है, तो आखिरी में यही है कि परिवार ह तंबूरा अपन पास में संभाल के रखही। हाँ, बस हमन तंबूरा संभाल के अपन पास रखना चाहत हन। अउ ओला हमर घर में हो सकी त हमर घर में ही ग्लास लगा के संरक्षित करके रखना चाहत हन। जो भी सुविधा बन पाही। जो भी सुविधा बन पाही ओकर हिसाब से। ठीक है, तो जो खबर लगातार वायरल होवत रहिस हे कि तंबूरा जो है परिवार वाले मन नहीं देना चाहत हे, ओकर असल वजह यही है, काबर कि अब परिवार के सबसे बड़े मुखिया जो है वो बीच में नहीं है, डॉक्टर तीजन बाई हा। और अब परिवार वाले मन के भावना है कि ओकर आत्मा जो है अब तंबूरा में बसे हे, वही ओकर मन के माँ हे, तेकर सेती अब तंबूरा जो है संभाल के परिवार वाले मन रखना चाहत हे। और एक सबसे बड़े बात है कि जब सीएम हो या फिर मंत्री संस्कृति विभाग के हो, वो जब ये घोषणा करे रहिस हे कि तंबूरा ला सजा के संभाल के जो है संग्रहालय में रखना है, तो एक सबसे बड़े सवाल ये उठथे कि सरकार ह काबर परिवार से ये चीज़ के प्योरिफिकेशन नहीं करे हे कि परिवार वाले मन तंबूरा ला देना चाहत हे कि नहीं चाहत हे, ये सबसे बड़ा सवाल है। तो अभी तक के कुल विषय आप मन सुन चुके हो और ये पूरा विषय ला लेके आप मन का बोलहू, कमेंट करके ज़रूर बताहू। और लगातार हमन कनेक्शन में रथन परिवार के साथ में, और कुछ सवाल भी आप मन के पास में रही तो कमेंट करके बता सकते हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।